हमरा ई कलाई पर राखी बांध के जिंदगी भर अपना रक्षा करे के कर्तव्य दे दिए, बुझी। जो कुछ हो रहा है उसका रहस्य इस बंगलों के पीछे जंगल से जुड़ा है। ये फिल्म से ज़्यादा रहस्यमय और हॉरर कहानी बिहार सरकार के तमाम ब्रिज पुल सड़क हॉस्पिटल बड़न सा जौन दिन दहाड़े ढह जालन सा। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है भूत। हाँ, यह भूत जौन बढ़ावेला समाज में छूत। हाँ, वो भूत। और ये भूत फिल्म के एक्टर यानी कि अभिनेता के रोल में बना विक्रांत सिंह, अवधेश मिश्रा जी और वही एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बढ़ी ऋतु सिंह। ये जौन भूत फिल्म बा टॉपिक बढ़िया चुनल बा, लेकिन राइटर के कलम में उतना ताकत ना होखला के कारण ये कहानी के परत दर परत ना खोल पाइलस। एक कारण से ट्रेलर देखला से लागता कि कहानी जौन हॉरर मूवी के नाम पर प्रेजेंट कल गई बा, ट्रेलर रिलीज कल गई बा, ये गो हादसा बन के प्रोड्यूसर के सामने उभरी। हादसा शब्द के उपयोग ये से कहनी है कि 3 मिनट के ट्रेलर बाए भाई, और 3 मिनट के ट्रेलर में ये फिल्म के एको एक्टर एको कलाकार भोजपुरी भाषा बोलत ना लोकला लोग। और फिल्म में पूरा कन्वर्सेशन खातिर जौन भाषा चुनल गई बा वो भाषा बा। और फिल्म एगो सीन बा कि वो फिल्म के किरदार कहता कि हम चलते हैं तो हमारा साथे साथे कुछ चलता है, हमारा लगता है कोनो चलता है। अब रउवे सभे बताई कि कौन भाषा की रिप्रेजेंट करता हैं लोग, कौना भाषा की रिप्रेजेंट करता हैं लोग। ना ही भोजपुरी है ना ही हिंदी है, एगो ही नौटंकिया भाषा है। यह सब मिला के ये हॉरर मूवी के एगो कॉमेडी मूवी बना दिले बाना लोग। हम अवधेश मिश्रा के एक्टिंग और कलाकारी पर उंगली नहीं उठावत, हम उंगली उठावत नहीं ये स्क्रिप्ट पर, जौना में ताकते नहीं खे हॉरर बने के, ये एगो हादसा बन के डायरेक्टर और प्रोड्यूसर के बैंक बैलेंस पर पड़ी। जितना है फिल्म में हॉरर और डरावना सीन के उपयोग कई गई बा, चाहे बनावे के कोशिश कई गई बा, ओकरा से ज़्यादा भोजपुरिया समाज और भोजपुरी के लोग अपना रियल लाइफ में हॉरर और भूतहा वक्त और समय के सामना करलन लोग, और वो भूत के मुता देवेलन लोग अपना कठिन परिश्रम और हौसला से। फिल्म के ट्रेलर देखला पैसा नहीं लागला कि हमने के गांव घर समाज में वो कहल जाला कि पैसा के अनघई भइल सियार गढ़ौले टांगा। और ही लागता कि फिल्म के डायरेक्टर और प्रोड्यूसर भी कि पैसा के अनघई भइल है तो कहला हम लोग कि काहे ना चला एगो हॉरर फिल्म के नाम पर जनता के बीच में कॉमेडी परोस दिल जाओ। रउआ सब ये ट्रेलर देखी और ट्रेलर में रउआ सब के कहाँ डर लागल है, कहाँ रउआ सब के बुझाइल ना ये दादा एकदम भूतहा इस सीन बा। अपन विचार कमेंट बॉक्स में वैसे बताइब जा। हमरा ये पूरा हॉरर मूवी और भूतहा फिल्म के नाम पर एगो कॉमेडी फिल्म ही लागल है। एकरा से ज़्यादा डरावना और भूतहा तो हमनी के बिहार सरकार बा कि पुल बनावेला और दिने दिने ढह जाला। वो हमें कौन भूत बा, वो हमें कौन प्रेत बा, वो हमें कौन अलौकिक शक्ति बा। ये फिल्म से ज़्यादा रहस्यमय और हॉरर कहानी बिहार सरकार के तमाम ब्रिज पुल सड़क हॉस्पिटल बड़न सा जौन दिन दहाड़े ढह जालन सा, जबकि सरकार पूरा ईमानदार नीति और नियत के साथ काम करेला। खैर ये राजनीतिक पृष्ठभूमि ना है और ये फिल्म पर हम चर्चा करे आए रही सब है कि ये ट्रेलर में कौन सीन डरावना लागला कमेंट बॉक्स में वैसे बता दे। फिल्म भूतहा ना, ये फिल्म
अछूतहा बन गई बा। अछूतहा यानी कि ऑडियंस से। ऑडियंस ऐसा टॉपिक और ऐसा फिल्म के अछूत मानेला जौना में ना कहानी में ताकत बा, ना लोकेशन के ताकत बा, ना जैसन कहानी लिखल बा टूटल भांगल ओकरा हिसाब से कैरेक्टर के कास्टिंग बा, सब मिला के ये गो भरेट साबित भाई रवा सब के विचार के इंतजार रही। तो आज के वीडियो में इतना ही, और ही हम के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। और हाँ, अगर ये वीडियो रवा सब यूट्यूब पर देखा तनी जा तो सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा, और जो बिचा में वो घंटी बा ओकरो के दबा दी जा कि जैसे ही हम वीडियो अपलोड करी सबसे पहले रवा भेरी पहुँच जाओ। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।